आज एगो नया प्रसंग भोजपुरी कविता के रूप में सामने आप लोगों के हाजिर बा कि भाई हमें खास बेगाना लागेले, एक दुआरिया एक अंगनवा न मुड़ के ताकेले कि अपन भाई हमें खास बिराना लागेले। हालांकि ऐसा शब्द ना रहल कि नाने में कान्हे पर लेके सगरो गाँव घुमावे, केहू कुछ कहते त जाके तुरते खूब गरमावे। और बहुत एहसान बा उनके कि नाने में कान्हे पर लेके सगरो गाँव घुमावे, केहू कुछ कह देता जाके तुरते खूब गरमावे। दिहले पढ़ाई नौकरी लगाई कन्या भी बोलाई, बाकी पुस्तैनी बंटवारा दिहल से आग लगाई। माई के सोने के हंसुली लिहले अकेले पचाई, बेईमानी नफरत लालच में फंसी रोवेले रोआवेले कि हमार भाइये हमें खास बेगाना लागेले, कि अपन भाइये हमें खास बिराना लागेले।